में सखान आई आं इफिसियो 1:17-19 ने इस हफ्ते, जित्थै पौलुस ने प्रार्थना कीती कि गिरजे ने रोशनी प्राप्त होए प्रभु दे ज्ञान दी, अपने बुलावे तो आशा दी, अपनी विरासत दी, जेह्ड़ी मसीह च ऐ। बड़े दुखे दी गल्ल होंदी ऐ जे तुसां ल कुछ होए पर तुस उं'दे बारे निं जानदे होन। इस आस्तै तुसां पूरा जीवन जरूरतमंद रैंह्दे हन, चाहे तुसां दे अल ओह् हा जेह्ड़ा तुआकी ओह् जरूरत पूरी करने आस्तै चाहिदा हा। अफसोस दी गल्ल एह् ऐ कि मसीहां दे तौर पर असां अक्सर एहो जेह् होंदे हन कि ओह् असां अपनी सारी जिंदगी उस कुर्सी च बेही के बौह्न दी कोशश करने आं जिदे पर पैह्ला बैठे ही निं होंदे। मिसाल दे तौर पर असां जी तोड़ कोशश करने आं अपने बर्ताव गी सुधारने की, कन्नै स्हेई करन दी, कैंह् कि अस स्हेई अनुभव करी सकन। पर सच्च तां एह् ऐ कि असां पैह्ले तो प्रभु कन्नै धर्मी ठहराए गए हन। साढ़ी रूह च धर्म ऐ, जिसा कि भरोसा होए कि असां प्रभु कन्नै धर्मी हन, फिर धर्म दे उस बीजे तो स्वाभाविक रूपे ने खरी चीजां कन्नै खरे बर्ताव दा फल होंग। इस आस्तै जिसलै तुस कुछ करन दी कोशश करने ओ, एह् साबत करन आस्तै कि तुसां कुछ ओ, तुसां फसी के रेही जंदे ओ शरीर दे कम्मां दे चक्रव्यूह च, कन्नै तुसां दे हत्थ लगदी ऐ सिर्फ निराशा। तुसां गी पैह्ला सिक्खना चाहिदा ऐ, तुस मसीह च कु'न ओ? तुसां दी जगीर केह् ऐ? प्रभु तुसां कन्नै इस आस्तै ज्यादा प्रेम निं करदे कि'यां कि तुस ढेर सारे खरे कम्म करने ओ। तुसां गी भले कम्म करने इस आस्तै चाहिदे कि'यां कि उन्हां ने पैह्ले तुसां ने प्रेम कीता ऐ, कन्नै उं'दी भलाई कन्नै म्हानता दे बदले च तुस जिन्ना होई सके उन्ना लोकां दी मदद करो। तां आपूं गी प्रेम करने आस्तै निं, पर इस आस्तै कि ओह् तुसां ने प्रेम करदे हन। सो एह् बड़ा जरूरी ऐ। मेरा मतलब, में चाह्न्नी आं कि एहो जेही केई सारियां गल्लां दस्सी सकनी आं, पर एह् बड़ा जरूरी ऐ, बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। इन्ना जरूरी ऐ कि असां सिक्खिए कि असां सारेआं चों मसीह कु'न हन कन्नै साढ़े केह् जगीर ऐ। किन्ने मनदे हन जे उं'दे बच्चे होन, तालू जिसलै ओह् मरगे ते उन्हां सिर्फ इक वसीयत छड्डनी होग, तां बच्चे उस वसीयत दा परीक्षण करंग, ओह् बरीकी तो परीक्षण करंग, एह् जानन आस्तै कि उं'दा केह् ऐ। जे तुसां चों कुसै ने कुसै वकील तो नोटिस मिलंग कि फला फला ने तुआकी अपनी वसीयत च शामल कीता, तुसां हर हाल च उत्थै जांग जित्थै ओह् वसीयत पढ़ी जान आह्ली होंग, कन्नै तुसां पता लगांगे कि तुस दा एह् कन्नै आश्वस्त करगे कि तुसां तो कुछ छुट्टी निं जाए। इत्थै बी बिल्कुल एही हालात हन। यीशु ने कम्म करियै साढ़े आस्तै ढेर सारियां चीजां कमाइयां हन, ओहो जिहियां जि'यां मां-प्यो करदे हन, फिरी ओह् उन्हां गी अपने बच्चें आस्तै छड्डदे हन। यीशु ने अपने बच्चें आस्तै छड्डी दित्ता ऐ। कन्नै साकी एह् करना चाहिदा ऐ कि अस वसीयत गी पढ़ा दे हन, मतलब बाइबलै गी, कन्नै असां सिक्खा दे हन मसीह च असां कु'न हन। इस आस्तै पौलुस ने गलाया, "में चाह्न्नां कि तुस पैह्ले प्रभु नू जानो।" मेरे विचारे ने साकी जानना चाहिदा ऐ। यीशु इस आस्तै निं मरे कैंह् कि साकी धर्म मिले, ओह् इस आस्तै मरे कि साढ़ा प्रभु कन्नै मसीह द्वारा गैह्रा, घनिष्ठ कन्नै व्यक्तिगत रिश्ता होए। तुसां प्रभु तो गल्ल करी सकने ऐ, तुसां उन्नी सुनी सकदे ओ, तुसां गल्ल करी सकने ओ। सर्वशक्तिमान प्रभु कन्नै गल्ल दा रिश्ता। साकी जानना चाहिदा ऐ अपनी जगीरा कन्नै उस शक्ति ने जेह्ड़ी साढ़े आस्तै उपलब्ध कराई ऐ मसीह दे द्वारा। दिक्खो, में तुआकी दस्सने दी कोशश करै करदी आं उन्हां कुछ चीजां दे बारे च जिंदी अस प्रभु तो उम्मीद करी सकने हन उस जगीर दे हिस्से दे रूप च। अज्ज में तुसां कन्नै यहोवा प्रभु साढ़े पूर्तिकर्ता दे बारे च गल्ल करना चांह्दी आं। ओह् ना सिर्फ साकी ओह् दिंदे हन जिंदी साकी जरूरत होंदी ऐ, अपने बिलां दा भुगतान करन, खाने, जरूरी चीजां आस्तै, बल्कि ओह् बुनियादी तौर पर ओह् सब दिंदे हन जिंदी साकी जरूरत होंदी ऐ, जिसलै साकी जरूरत होंदी ऐ। साकी सचमुच पैह्लां प्रभु दे अल जान दी आदत पानी चाहिदी ऐ। साकी लोकां पर निर्भर निं होना चाहिदा ऐ, सरकार पर निर्भर निं होना चाहिदा ऐ, अपनी नौकरी पर निर्भर निं होना चाहिदा ऐ, रिटायर होन पर मिलन आह्ले पैहे पर निं, बल्कि प्रभु पर होना चाहिदा ऐ। कन्नै साकी उन्हां गी साफ-साफ दस्सन दी जरूरत ऐ, "प्रभु, में तुसां पर निर्भर आं, मिगी तुसां दा स्हारा चाहिदा ऐ, में तुसां पर भरोसा करा दी आं, कैंह् कि में जानना हां कि इस दुनिया च बाकी सब बड़ा अस्थिर ऐ।" तुसां चों बड़े सारे मिशिगन वासी मोटर कारां दे कारोबार दा केंद्र इत्थै होन दे कारण, कन्नै बजार च मंदी होन दे कारण, कन्नै खास तौर पर उस धंधे पर बुरा असर होन दे कारण, में जाननी आं कि तुसां चों बड़े सारेआं ने जोरे ने मसूस कीता होंग कि कि'यां अचानक ओह् चीज गायब होई जंदी ऐ जेह्दे पर तुस भरोसा करदे ओ। पर चाहे दुनिया च कुछ बी गायब होई जाए, प्रभु उं'दे च ही रैंह्दे हन। ओह् फिरी बड़े सारे स्रोत होंदे हन, कन्नै ओह् फिरी बी पूरी करना चांह्दे हन साढ़ियां जरूरतां। पर ओह् सिर्फ साढ़ी आर्थिक जरूरतां निं पूरी करदे। में अज्ज तुआकी दस्सना चांह्दी आं कि ओह् कि'यां ओह् ताकत दिंदे हन जिंदी साकी जरूरत होंदी ऐ हर चीज आस्तै, जिंदा साढ़े जीवन च सामना करने कन्नै निपटना पौंदा ऐ। मेरा मतलब ऐ, जे तुसां दा कोई बच्चा ऐ जिसने सांभना बड़ा मुश्किल कम्म ऐ, शरीरक रूपे तो काबिल निं ऐ, तां जे तुसां दा साथी एहो जेहा होए जेह्ड़ा तुआकी बड़ा तंग करना ऐ, पर तुआकी सच्चा भरोसा ऐ कि प्रभु उस आदमी च कम्म करा दे हन कन्नै हालात बदली जांग, तां तुसां ने हर दिन निं बताना पौंग दुखी कन्नै निराश, बदमिजाजी तो शकैतां करना कन्नै एह् आखने कि तुसां निं समझदे कि इक होर दिन तुस एह् सैह्न निं करी पांग। जे तुस एहो जे हालात च ओ, ते एह् प्रभु दी मर्जी ऐ कि तुस उत्थै ही रहो। फिर तुसां पूरा यकीन करी सकने ओ कि प्रभु तुआकी देंग उन्नी काबलियत, शक्ति, प्रभु ताकत कन्नै बल जिंदी तुआकी लोड़ होंग उत्थै रैह्न दी कन्नै नंद ने बने रैह्न दी। में गलाया, उत्थै रैह्न दी कन्नै नंद ने बने रैह्न दी। उत्थै रैह्न दी कन्नै नंद ने बने रैह्न दी। आमीन। केई बारी जिसलै तुसां दे कन्नै बड़ी सारी हताशाजनक गल्लां होंदियां हन, तुसां की एह् बुरी लत्त पेई सकदी ऐ कि तुस उंदी उम्मीद करने ओ जेह्ड़ा तुंदे नाल हमेशा होना ऐ। इस आस्तै जिसलै तक में थोह्ड़ी बड़ी होई, जिसलै में 20 दी होई कन्नै कोशिश कीती प्रभु कन्नै व्यक्तिगत रिश्ता बनान दी, तां तक में जीवन च बड़े सारे बुरे हालातां दा सामना कीता हा। डेव ने मिलने तक में बड़े ही नकारात्मक कन्नै, हताश कन्नै कुसै तरीके जिंदगी गुजारने दी कोशिश करनी ही। कन्नै डेव ने प्रभु दे अनुग्रह दे कारण इक शक्तिशाली मसीही हे। ओह् पूरा जीवन मसीही ही रेह्, कन्नै ओह् उस समें सुच्ची आत्मा तो भरे दे हे जिसलै ओह् 18 दे हे। उन्हां गी प्रभु कन्नै प्रेम हा। ओह् 26 दे होए कन्नै उंदी ब्याह करन दी मंशा होई। उन्हां गी लग्गेआ कि उंदे ब्याह करन दा स्हेई समें ऐ। इस आस्तै ओह् कुड़ियां ने मिला दे हे ते ओह् शायद कुड़ियां, उन्हां ने प्रभु ने प्रार्थना कीती कि उन्हां गी एहो जेही पत्नी देन उंदे आस्तै जो बधिया होए कन्नै जिसी मदद दी जरूरत होए। इस आस्तै असां दा प्रेम इक बवंडर साहीं हा। असां ने पंज मुलाकातां दे बाद ब्याह करी लेआ। में उंदी सलाह नेईं दिंगी, चाहे असां ने एहो जेहा कीता हा। साढ़े मामले च मिगी भरोसा हा, साकी इस आस्तै जल्दी ब्याह करना पेआ ताकि डेव गी पता ना लगी जाए कि उसी केह् मिला दा हा। मिगी समें नेईं मिलेआ उन्हां गी डरान दा। साढ़े ब्याह गी 3 हफ्ते होए तां उन्हां मेरी तरफ दिक्खी के पुच्छेआ, "तुंदी केह् परेशानी ऐ?" मेरा सचमुच नकारात्मक रुख हा, कि'यां कि में केई बारी चोट खाई ही, कन्नै तां बी जिसलै में प्रभु दे कन्नै अपनी चाल च स्यानी होई, कन्नै मेरा प्रभु कन्नै काफी शक्तिशाली रिश्ता हा। इक सवेरे में खड़ी ही अपने बाथरूम च, में शीशे च दिक्खी के मेकअप कन्नै अपने केस संवारा दी ही, कन्नै मिगी अपने अंदर इद्धर-उद्धर एहो जेहा एहसास होएआ जेहो जेहा हमेशा होंदा हा। में खरे तरीके ने निं जानदी ही केह् हा, पर में पूरा जीवन उंदा एहसास कीता हा, कन्नै आखरकार में, कि'यां कि ओह् इक दबाव जेहा हा, ओह् जि'यां इक बुराई दा एहसास, एह् डर, एह्दे बाद कि केह् होने आह्ला ऐ मेरे कन्नै, कि तुआकी कदी इन्नी समस्यावां होइयां न, उंदे बाद तो तुसां डरने लगो कि तुआकी होर परेशानी होंग। कन्नै इस आस्तै तुसां की बिल्कुल निं चांह्दे दिन दा सामना करना, जां दरवाजा खोह्लना, जां फोन चुक्कना, कि'यां कि तुस डरने ओ इक होर समस्या होंग। मेरा पूरा जीवन एहो जेहा ही अनुभव होएआ हा, कन्नै में अपना सारा जीवन खुद इन्हां तो निपटने दी कोशिश च गुजारेआ हा। में एह् बी निं जानदी ही बाइबल च इक वचन हा, पर जिसलै में प्रभु ने पुच्छेआ, इक एहो जेहा एहसास ऐ, में अपनी रूह च सुनेआ, संकट दा पूर्ण ज्ञान। कन्नै उंदे बाद प्रभु दी मर्जी मताबक मिगी ओह् नीति वचन 15:15 च मिलेआ। दुनिया दे सारे दिन दुख भरे रैंह्दे हन, चिंताजनक विचारां कन्नै, संकटां दे पूर्ण ज्ञान ने। ओह् पढ़न पर में सोचेआ, चंगा तो प्रभु दे अनुसार मिगी संकट दा पूर्ण ज्ञान हा, शंका होनी ही, पर जिंदा मन खुश रैह्ना ऐ, ओह् मन्नो रोजे दे भोज च जंदा ऐ, हालातां दे बावजूद। कन्नै प्रभु अक्षरस मिगी दिक्खा दे हे कि मेरे कन्नै बड़ी सारियां बुरियां गल्लां होइयां, कन्नै साढ़े जीवन च केई धुंधलियां गल्लां होआ दियां होंदियां हन, कन्नै मिगी धुंधला एहसास होना हा, मिगी कुछ दिक्खना निं हा। पर मिगी एहसास हुंदा उंदे होन दा, असां उन्हां गी मसूस करदे हन कन्नै उंदे बारे च सोचदे हन, पर ओह् एहो जिहियां गल्लां निं हुंदियां हन जेह्ड़े साढ़े अग्गें हुंदियां हन। जिंदे तो बाकी पता चलदा ऐ, ओह् होआ दा ऐ। इस आस्तै मिगी असल च कुछ बुरा होन दा डर हा, कन्नै असल च में कुछ बुरा होन दी अपेक्षा करे करदी ही। मेरे नाल इन्नी बुरियां गल्लां होइयां कि में कुछ बुरा होन दी अपेक्षा करा करदी ही। सच्च तां एह् ऐ कि डेव ने जिस रात मेरे अग्गें ब्याह् दा प्रस्ताव रक्खेआ, उन्हां ने मिगी गलाया, उन्हां गी मिगी कुछ कुसै मुद्दे पर गल्ल करनी ऐ। में सोचेआ, ओह् मी तो रिश्ता तोड़ना चांह्दे हन, कैंह् कि में हमेशा बुरे दी उम्मीद कीती। शैतान एह् चाह्न्ना ऐ। ओह् चाह्न्ना ऐ कि तुस कुछ बुरे दी उपेक्षा करो, कि'यां कि डर भरोसे दा विरोधी ऐ। कन्नै प्रभु तो कुछ खरा स्वीकार करन आस्तै भरोसे दी जरूरत होंदी ऐ। असल च शैतान दी साढ़े जीवन आस्तै इक बुरी योजना ऐ, कन्नै जे अस सावधान निं रैंह्ग, तां असां उन्हां गल्लां आस्तै दरवाजा खोह्ली देंगे, डरे कन्नै बुरी गल्लां दी अपेक्षा दे द्वारा। असां भलियां गल्लां दी उम्मीद करियै प्रभु आस्तै दरवाजे खोह्लने आं। कल में तुं'दे कन्नै प्रभु दे इंतजार दे बारे च गल्ल कीती ही, कन्नै बाइबल दे उन्हां वचनां दे बारे जिंदे च साकी प्रभु दा इंतजार करना सखाया गेआ। मेरे विचारे ने असां इक अक्खर दा गलत मतलब समझने आं। असां सोचने आं साकी निष्क्रिय रैह्ना ऐ, कन्नै कुछ निं करना ऐ। तुसां केह् करा दे ओ? प्रभु दा इंतजार करा दा हां। असल च एह् ऐ, तुसां दे जीवन दा सब तों ज्यादा आध्यात्मिक सक्रियता दा समें होंदा ऐ। सब तों ज्यादा सक्रिय समें तुं'दे जीवन दा। कि'यां कि जे तुस इंतजार दा अक्खर दा अध्ययन करगे, इब्रानी च जां यूनानी च, तुस जानगे उं'दा मतलब एह् ऐ उम्मीद करना, ताक च रैह्ना ऐ, बाह्वां फैलाई के कन्नै उम्मीद भरे दिलै कन्नै प्रभु दी सारी भलाई दा अपने जीवन च दिक्खन दी लालसा कन्नै उम्मीद करना। एह् बहुत दयनीय ऐ। जे कोई तुं'दे गी आखे कि तुं'दी जगीर दा इक हिस्सा एह् ऐ कि तुसें गी हर दिन उट्ठी के जोर-शोर तो इंतजार करना ऐ, लालसा करनी ऐ, उम्मीद करनी ऐ प्रभु दी भलाई दी तुं'दे जीवन च प्रदर्शित होन दी, मेरे विचारे ने तुसें बिल्डिंग तो कुद्दा मारन लगंगे। में चांह्दी आं तुस सारे आखो, "मेरे कन्नै कुछ भला होने आह्ला ऐ।" इक होर गल्ल जेह्ड़ी में चांह्दी आं तुस गलान दे आदी बनो, ओह् एह् ऐ, प्रभु इस समें मेरे जीवन च कम्म करा दे हन। कि'यां कि सच्च ते एह् ऐ, जिसलै कि साकी अप्पू गी कामयाबी मिलनी ऐ, ओह् उं'दा फल हुंदी ऐ जेह्ड़ा प्रभु बड़े समें तो करा दे हुंदे हन। इस आस्तै जे साकी कुछ दिक्खे ना जां मसूस ना होए, तां एह्दा मतलब एह् निं ऐ कि प्रभु कम्म निं करा दे। प्रभु हमेशा साढ़े जीवना च कम्म करा दे हुंदे हन, जिसले तक असां प्रार्थना कन्नै भरोसा करदे हन। साकी आत्मा च दिक्खना सिक्खना चाहिदा ऐ, साकी अध्यात्मक अक्ख तो दिक्खना सिक्खना चाहिदा ऐ। प्रभु दा इंतजार करन दे बारे च साकी कुछ वचना गी दिक्खना ऐ, प्रभु दा इंतजार करन दे बारे च। भजन संहिता 62:1 च, "सचमुच में चुप होई के प्रभु पासै मन लगानी आं, मेरा कल्याण उसी तो होंदा ऐ।" तुस कुस्से दा इंतजार करा दे हन? सरकार दी? कुस दा इंतजार करा दे हन? अपने दोस्तां दी, सरकार दी? प्रभु ने तुआकी इस आस्तै निं बनाया कि तुस निर्भर रहो कुछ लोकां दे झुंड कन्नै, कुछ चीजां दे ढेर उप्पर। ओह् चांह्दे हन असां उन्हां पर निर्भर रहिए। ओह् चांह्दे हन कि असां उन्हां गी अपने च कम्म करन कन्नै ओह्दे तो महान कम्म करन दे जिंदी असां कदें कल्पना करी सकने हन। तुसां गी प्रभु तो हमेशा उम्मीद करनी चाहिदी कि ओह् तुसां गी ओह् बनान जेह्ड़ा फिलिप्पियो 4 च लिखेआ ऐ, आत्मनिर्भर, जिंदे अल भरपूर होए, कैंकि मदद दी लोड़ ना पए। आमीन। आत्मनिर्भर, जिंदे अल भरपूर होए, कैंकि मदद दी लोड़ ना पए, कन्नै तुंदे जीवन च बाहर छनकन आह्ली ज्यादा मात्रा च होए, कैंकि तुआकी जरूरतां पूरियां होन, कन्नै तुसां जरूरतां पूरियां करन आह्ले बनो। आमीन। भजन संहिता 62:5-6। हे मेरे मन, प्रभु दे अग्गे चुप रह। कि'यां कि मेरी उम्मीद उसी तो ऐ। कुछ बुरा होन दी उम्मीद दा मतलब ऐ कि मेरी उम्मीदां शताने तो हन। जिसलै अस कुछ भला होन दी उम्मीद करदे हन, तां साढ़ी उम्मीदां प्रभु च होंदियां हन। क्योंकि प्रभु भले हन, ओह् जो बी करदे हन, भला हुंदा ऐ। ओह् जो करदे हन, तरीफ लायक हुंदा ऐ। ओह् जो बी करदे हन, भला हुंदा ऐ। ओह् जो बी करदे हन, तरीफ लायक हुंदा ऐ। गला, अज्ज मेरे कन्नै कुछ खरा होने आह्ला ऐ। एह् मुमकन ऐ कि कोई पुच्छगा, "हां, पर मन्नी लैओ, दिन गुजरी गेआ।" तां तुसां उन्हां च ओ जिन्हां गी गलास अद्धा खाल्ली दिसदा ऐ। तुसां हर चीज गी नीवें दिखदे ओ, पर इक गल्ल याद रक्खा, जे में आखां कि मेरे कन्नै कुछ स्हेई होने आह्ला ऐ, कन्नै मिगी पूरे दिन दुक्खां कन्नै अलावा कुछ ना मिले, फिर में सवेरे उट्ठी के एह् आखने आह्ली आं कि अज्ज मेरे कन्नै कुछ बधिया होने आह्ला ऐ। ओह्दे अगले दिन बी में आखने आह्ली आं, मेरे कन्नै कुछ खरा होने आह्ला ऐ, कि'यां कि में जाननी आं प्रभु साकी जेह्ड़ी बी चीज दिंदे हन, ओह् ओह्दे तो महान हुंदी ऐ जेह्ड़ी शतान दिंदा ऐ। उं'दे अक्खर दे अंदर आन तो उजाला हुंदा ऐ, कन्नै जित्थै उजाला हुंदा ऐ, अंधेरे गी भज्जना पौंदा ऐ। जित्थै जीवन हुंदा ऐ, मौत गी जान पौंदा ऐ। सो असां पैह्लें ही एह् लड़ाई जित्ती चुके आं, अस सिर्फ कुछ छोटी लड़ाइयां लड़ा दे हन। वचन 6, सच, ओह् मेरी चट्टान कन्नै मेरा उद्धार ऐ। ओह् मेरा गढ़ ऐ, इस आस्तै में निं डरगा, में निं डरगा। 23, में निं डरगा। 23 सालां पैह्लें में पैह्ली बारी एंड्रयू मुरे दी कताब च The Believer's Secret of Writing on the God पढ़ी। एह् उस समें दी गल्ल ऐ जिसलै में नमां-नमां सिक्खेआ हा कि प्रभु दा इंतजार करना निष्क्रियता तो, एह् निं गलाना कि में प्रभु दा इंतजार करा दा हां। तुं'दी समस्या दा केह् होएआ जायस? तुस केह् करा दी ओ? में सिर्फ प्रभु दा इंतजार करा दी आं। अस सोचने आं, उं'दी बुनियादी तौर ते एह् मतलब हुंदा ऐ, अस गलांदे आं, "मिगी प्रभु पर थोह्ड़ा भरोसा ऐ, कन्नै में दिक्खन दा इंतजार करा दा हां कि ओह् केह् करगे।" एह् इकदम गलत ऐ। एह् तुसां दे जीवन दा सब तो आध्यात्मिक रूपै कन्नै सक्रिय रैह्न दा समें हुंदा ऐ, जित्थै तुस अपने दिलै च अपनी गल्लां, बातां कन्नै प्रार्थना करने बेल्लै प्रभु कन्नै कुछ ज्यादा ही बधिया करन दी उम्मीद करने आं अपने जीवन पर। में उम्मीद करा दी आं कि प्रभु, मेरी नूंह् दा 4 हफ्ते च ञ्याणा होने आह्ला ऐ, ओह् इंतजार करा दी ऐ। ञ्याणे दा कमरा त्यार ऐ। उं'दे 2 साल दे पुत्तर ट्रेविस गी दूआ कमरा दे दित्ता गेआ ऐ। ञ्याणे दा कमरा त्यार ऐ, कन्नै उं'दे कपड़े त्यार हन, उं'दे डायपर, लंगोट सब त्यार हन। साकी ओह् त्यार हालत च रैह्ना चाहिदा ऐ जित्थै अस एह् आखन, "में इस बेल्लै त्यार आं प्रभु, मिगी भरोसा ऐ कि अज्ज ओह् दिन ऐ, अज्ज मिगी उपलब्धि मिलगी, अज्ज अचानक मेरे नाल कुछ होंग।" तुसां ने एहो जिहियां गल्लां निं आखनियां, ना जाने मिगी कदी नौकरी मिलग। शायद में अपना घर गवाई देंगा, में कुत्थै जांग? कैंह् कि में, मेरी गल्ल याद रक्खो, शैतानै गी बड़ा खरा लग्गना ऐ जिसलै असां सैह्मत हुंदे हन उं'दे कन्नै। में दस्सां कि मेरी पिट्ठ च चोट लग्गी ही करीब 2 म्हीने पैह्लां, मतलब, 18 फरवरी गी, कन्नै हुन तो इक हफ्ता पैह्लां तक मेरी कमर च दर्द हुंदा हा हर इक दिन। कन्नै उं'दे इलाज दे दौरान मिगी कराने पौंदे हे MRI कन्नै बोन स्कैन बगैरा बगैरा ते केई तरीके दे परीक्षण। मिगी 20 साल पैह्ले स्तन कैंसर होएआ हा, कन्नै तालू ते हुन तक मिगी कोई समस्या निं होई, पर जिसलै बी कोई कदें दर्द हुंदा ऐ, जानदे ओ, जिसलै बी मिगी किते दर्द हुंदा ऐ, ओह् हर संभावत जगह दा एक्सरे लैना चांह्दे हन, कैंह् कि कोई बमारी होए तां पकड़ी सकन। अक्सर जिसलै असां सर तो लेई के पैरां तक जांच कराने आं, एहो जेहा कुछ मिलन दी उम्मीद हुंदी ऐ, कुसै ना कुसै बमारी दी जानकारी मिलनी। कन्नै इस आस्तै में बोन स्कैन कराया, कन्नै उ'न्नै गलाया, "दिक्खो, तुआकी कैंसर बगैरा कुछ निं ऐ।" उं'दे बाद डाक्टर ने गलाया, "पर तुं'दे कंधे, कूह्ले, गोडे कन्नै तुआकी कमर च बिगड़ने आह्ला गठिया ऐ।" एह् सुनी के तुसें गलाई सकने आ, "आह! हुन तो इक साल बाद में चली फिरी बी निं पांग।" पैह्ले तां एह् कि मेरे कंधे च दर्द निं हुंदा, मेरे गोडे च दर्द निं हुंदा, मेरी कमर च जरा जेहा दर्द हुंदा ऐ। पर इस आस्तै में इक होर डाक्टर ने पुच्छेआ, जेह्ड़े मेरे दोस्त हन, "एह्दा केह् मतलब हुंदा ऐ?" उ'न्नै गलाया, "एह्दा मतलब एह् ऐ कि तुस बुड्ढी होआ दी ओ।" में दस्सनी आं, एहो जिहियां गल्लां सुनी के असां लोक केहो जिहियां गल्लां करने लगदे हन। एह् सुनी के में आख सकनी आं, "जानेओ, मिगी बड़ा बिगड़न आह्ला संबंधित गठिया ऐ। तुसें गी शायद निं जानदे कि एह् रोग साढ़ी हड्डियां गी निगली जाना ऐ, कन्नै कुछ गलाई निं सकदे केह् होने आह्ला ऐ। में निं जानदी में बचगी। हुन अचानक ही मिगी इक रिपोर्ट मिलनी ऐ जेह्ड़ी बड़ी जन्नी ऐ मेरी बमारी कन्नै मेरी समस्या। जानेओ में केह् फैसला कीता? मिगी बिगड़न आह्ला रोग निं ऐ, मिगी नमां जीवन प्राप्त ऐ मसीह च। में फिरी जीवित होई सकनी आं मसीह च, ओह्दे कन्नै दावा निं करनी आं, पर में हर दिन प्रभु दा इंतजार करनी आं। कन्नै तुसें बी दिक्खना, जिसलै में 90 दी होंग तां में चली फिरी सकां, कन्नै ओह् करा दी होंग जेह्ड़ा करनी आं। चाहे मिगी टैरां आह्ली गड्डी पर बठाई के ले जाना पोए, जिसलै तक मेरा साह् चलगा, मेरा मूंह चलगा। दिक्खा, में अटल इरादे आह्ले लोकां च आं, कन्नै में एह् जानेआ ऐ, एहो जेहा कुछ नेईं ऐ जिसने जित्ती निं सकने। जे प्रभु असां दी तरफ हुंदे हन, कन्नै तुसां च ताकत दी कमी निं हुंदी, तुस निराश निं होई के डुबदे उस तरह दी बकवास च। में जाननी आं, ओह् करना आसान निं हुंदा जिसलै साकी बड़ी सारी समस्यावां हुंदियां न। बड़े ज्यादा समें आस्तै बड़ा आसान हुंदा ऐ एह् हिम्मत हारी देना, पर हिम्मत हारने आस्तै असां दा सुच्ची रूह कन्नै समर्थ तो अभिषेक निं कीता जंदा। अस हारने आह्ले लोकी निं हन। अस हारदे निं, अस खलोई जंदे हन। खैर, जिसलै में पढ़ा दी ही Believer's Secret of Waiting on God, ओह् मेरे आस्तै बड़ा हैरानजनक हा, क्योंकि में एह्दे तो सिक्खेआ, मेरा मतलब, में उं'दे च नशान लगाया है। में इसी अक्तूबर 1987 च पढ़ेआ, कन्नै तां में केई बारी पढ़ी चुकी आं। उन्नै साफ गलाया ऐ कि प्रभु दा इंतजार करना कोई निष्क्रिय कम्म निं ऐ, साकी आलसी निं बने रैह्ना ऐ, पर ओह् ऐ अपने दिलै च आक्रामकता च प्रभु पर भरोसा करना कि तुसां अज्ज इसी जोश च जींगे जे अज्ज मेरे नाल कुछ खरा होने आह्ला ऐ। अज्ज में जित्थै जांग, मिगी पर कृपा होंग। अज्ज मेरा फोन बजगा तां खरी खबर मिलंग। अज्ज मेरा दिन है। आमीन। अज्ज में ओह्दे तो बेहतर मसूस करगा जेहो जेहा कल हा। अज्ज मेरे च प्रभु दी स्वस्थ करन दी ताकत कम्म करा दी ऐ। मेरी गल्ल याद रक्खा, तुसां गी जीन दी लोड़ निं ऐ दुखी कन्नै उदास। तुसां आपूं गी आनंदित करी सकने ओ जिसलै बी तुस त्यार ओ कन्नै ओह् करना चाहो। बड़े जोरे ने प्रभु तो बहुतायत च ओह् देन दी उम्मीद करना जिंदी साकी जरूरत हुंदी ऐ। कन्नै मिगी एह् गल्ल पसंद ऐ जेह्ड़ी एंड्रयू मरे ने अपनी कताब च लिखी ऐ। उन्नै आखेआ ऐ कि साकी सुच्ची उम्मीद कन्नै जीना चाहिदा ऐ। प्रभु ने एह् गलाना कतई भैड़ा निं हुंदा ऐ, में तुसां ने उम्मीद करा दा हां कि तुस हर उस वादे गी पूरा करंग जेह्ड़ा तुसीं मिगी कीता हा। अपने वचन च पूरा करन च में उंदी उम्मीद करे करदी आं। में पूरी उम्मीद करे करदी आं कि प्रभु ने एह् खरा लगना ऐ। विलाप गीत 3:25, उंदे आस्तै यहोवा भला ऐ जेह्ड़े यहोवा दी राह दिखदे हन। तुसां ने एह् दिक्खेआ, उंदे आस्तै यहोवा भला ऐ जेह्ड़े यहोवा दी राह दिखदे हन कन्नै उंदे अल जाने हन, उंदे बारे च ओह्दे तो पुच्छ-गिच्छ करदे हन, कन्नै उंदे बचनां च दिंदे अधिकार द्वारा कन्नै अपनी जरूरतां दे कारण उंदे तो मंग करदे हन। तुसां गी प्रभु दे अल जान दा अधिकार कि'यां मिलदा ऐ? तुंदे कोल जरूरत ऐ, तुंदे कोल वचन हुंदा ऐ। चाहे इस समें तुंदे जीवन दे हालात किन्ने बी अस्थिर कैं निं होन, में दस्सना चाह्न्नी आं कि प्रभु दृढ़ चट्टान ऐ। ओह् इत्थै तुंदे आस्तै हन, ओह् तुंदे स्रोत हन, ओह् तुंदी जरूरतां पूरियां करना चांह्दे हन। प्रभु पर अपनी सारी जरूरतां पूरी करन दा भरोसा करना, साकी उंदे राज पर ध्यान लगाई देना ऐ, कन्नै असां आपूं गी देखभाल करन दी कोशिश दी बजाए दूजे लोकां दी आशीष देन च व्यस्त रैंह्दे हन। असां चाह्न्ने हन तुंदे अल ओह् सब तो ज्यादा खरा होए जेह्ड़ा प्रभु तुआकी देना चांह्दे हन। इक गल्ल जेह्ड़ी बड़ी जरूरी ऐ, ओह् एह् कि तुस दूए लोकां दी मदद करा। अज्ज में तुंदे तो हिस्सेदारी दे बारे च गल्ल करना चाह्न्नी आं। हाल ही च असां दी सभा शॉन वाले साढ़े अन्ने भारत आई, कन्नै उन्हां ने आपूं एह् दिक्खेआ कि कुस्से उंदे देन तो जीवन बदला दे हन, कन्नै बदले च उसी आशीष मिला दी ऐ। एह् सुना, उन्हां गी हिस्सेदारी दे बारे च केह् गलाना ऐ। जीवन च मिलने वाला इक मौका हा। मिगी म्हेशा विश्वास था कि सेवकाई ओह् करदी ही जो ओह् आखदी ही। ओह् करी सकदी ते करदी ऐ असां दे पैसेआं कन्नै। मिगी इस उप्पर शक्क ऐ, पर उसी अपनी अक्खियां तों तक्कना, खास करियै बच्चेआं गी खलाने दा प्रोग्राम, ओह् बच्चे बड़े खुश हे, उन्हां च नंद फुटदा पेआ हा ते उन्हां गी शिक्षा, व्यावहारिक ज्ञान ते परमेश्वर दे वचन दा ज्ञान मिलदा पेआ हा। जिसलै में बच्चेआं कन्नै भरेआ होआ ओह् कमरा दिक्खेआ ते में सोचेआ, "इ'नेंगी इक मौका मिलदा पेआ ऐ। इ'नें गी असली जीवन दा असली मौका मिलदा पेआ ऐ।" इसदे च बहुत नेईं, इसदे च बहुत अधिक लगदा ऐ। इस च बहुत ज्यादा निं लगदा। ते इत्थै दा दवाखाना सब तों इक पवित्र तरीका ऐ लोकां दी मदद करने दा ते स्वस्थ रक्खने दा। ते उसदे कन्नै मेरा मतलब ऐ, ओह् व्यावहारिक जरूरत पूरी करने दे कन्नै। दवाखाने च बड़े जे लोकी प्रस्ताव स्वीकार कीता मसीह दे कोल आने दा। में आखेआ, "एह् वधिया ऐ, मिगी इस तों केईं अधिक करना चाहिदा, मिगी इस तों केईं अधिक करना चाहिदा।" में सोचेआ, में पैह्ले समर्पित ही, मेरा मतलब, में इस सेवकाई गी तब तक सहभागी होने दे लेई समर्पित ही, मेरा मतलब, में इस सेवकाई गी, ते इस मिगी दृढ़ बनाया ते इसने मिगी थोह्ड़ा उत्साह पैदा कीता ऐ। मेरा बहुत जे मित्तर हैन ते में उ'नें गी आखेआ, "मेरियां सीडीज लैंदे र'वो।" ते हून में चाह्न्नी आं कि में घर लौटी जां ते इक गल्ल आखां। में जाननी आं कि तुस इस बारे च केह् सोचदे ओ। में जाननी आं कि तुस इसदे हिस्सेदारी बारे च केह् सोचने ओ। तुसें एह् करना चाहिदा। तुस नेईं जानने कि किन्ने इस नाल असीस मिलने न जिसलै तुस दूसरेआं गी देने ओ। ते एह् ओह् सिद्धांत नेईं ऐ जिस नाल में जीवन भर परिचित ही। में सोचदी ही, में अपने बारे च ही सोचां, अपने पैसें गी बचाइयै रक्खां। लेकिन सच इस तों अलग होंदा ऐ। जिसलै अग्गें बधियै कुसै दी मदद करदे आं, जिसलै अस अग्गें आइयै कुसै दी मदद करदे आं, ते ईश्वर असां दी मदद करदा ऐ। तुसें अपनी मदद नेईं करनी ऐ, तुसें कुसै दी मदद करनी ऐ। इस कन्नै शामिल हो जाओ ते इसदा हिस्सा बनो। मिगी शॉन दी एह् गल्ल खरी लग्गी कि ओह् अपने दोस्तां ने प्रोत्साहन करगी कि ओह् सहभागी बनन दे बारे च सोचना बंद करी के ओह्दे पर अमल करन। कि तुस सहभागी बनन दे बारे च सोचदे आए ओ, पर तुसें ने कदें समें कड्ढी के ओह् निं करेआ। अज्ज केह् निं करने? अज्ज तो बेहतर दिन केह् होंग? जॉयस मायर मिनिस्ट्री दे सहभागी बनन आस्तै मिगी विश्वास ऐ, एह्दे तो लोकां गी आशीष मिलग, कन्नै मिगी विश्वास ऐ उं'दे बदले च तुआकी आशीष मिलग। साढ़े कन्नै भागीदारी करन दे बारे च सोचन आस्तै धन्नवाद, कन्नै जे तुस साढ़े सहभागी हन तां तुं'दे बड़े आभारी हन, कन्नै तुं'दे बगैर अस एह् नेईं करी सकदे हे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।